अरे बड़ा आदमी है मालिक, ध्यान देवल करा बाबू। बड़ा आदमी चला था बाबू। हम अंजलि तो कहलक थोड़ी का लिस्ट। झगड़ा के देख सीधा हो जावे, इतना फिर नहीं देने की। और यहाँ से आवाज लगाया गया है अंजलि जी को। बारी अंजलि जी की, यानी कयूम अब्बास के साथ शुरू हुआ जो सफर ठेठ नागपुरी के गीतों का, लगातार अभी तक चल रहा है। इग्नेश जी के एक दो गीत आधुनिक नागपुरी के जरूर हुए शामिल, लेकिन ज्यादातर गीत, ज्यादातर कलाकार ठेठ नागपुरी को शामिल करने वाले हैं। कयूम अब्बास के बाद बारी हुई चिंता जी की, फिर इग्नेश और अभी बारी अंजलि की। तो चलिए, अंजलि के गाए हुए गीतों के साथ जुड़े हैं और अंजलि के बाद आगे जो सिलसिला रहेगा जारी, वो भी ठेठ नागपुरी के गीत, ठेठ नागपुरी के कलाकार और उसके बाद ना दोबारा दोबारा आवाज लगाएंगे अपने सभी कलाकारों को। तो चला भाई, मन पीछे वाला धोरा उड़ा के लिए तैयार रहा, काहे कि आज रहे हमारे बीच में मिस अंजलि देवी जी। जते भी और भाई बहन, माए बाप, सबके मरवर से झारखंडी जो है रहे, नमस्कार है। मीठा मीठा बात बोली फिर तो मोके मचा देले। मीठा मीठा ए सोना, मीठा मीठा बात बोली। और ध्यान देवे कोलेबिरा प्रखंड कर ओ प्रमुख महोदया सुनीता देवी और हमरे कर भौजी कराई जन्मदिन है के, तो